ए टूरी ह मोर फोन ला काबर नइ उठाथे? इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। हेलो। कइसे? का कइसे? मोर फोन काबर नइ उठात रहे? चार बार करे हंव, कहाँ बिजी रहे? कहूँ नइ। त फोन काबर नइ उठाए? थोड़ा बिजी रहें। कहाँ बिजी रहे? कहूँ नइ। त फोन काबर नइ उठाए? थोड़ा बिजी रहें। अरे, मैं समझ गए। तैं आने नंबर तको रखे हवस। तैं आने नंबर म ओ रामफल के टूरा करा गोठियात रहे। तैं मोर ऊपर शक करत हस? हव। तैं मोर ऊपर शक करत हस? हव। तैं मोर ऊपर शक करत हस? हव। चुप रह, बेंदरा मुँह के। खरखसवी नहीं तो। रेमटा नहीं तो। चमगिदरी नहीं तो। चमगिदरी कहे मोला? आज से सब खतम। कइसे रे? कइसे चुचरुवाय कस बइठे हवस? अरे, झगड़ा हो गइस मोर, सब खतम कर दिस। अरे, आजकल तो झगड़ा नॉर्मल चीज हे, टेंशन काबर लेथस पगला तैं ह? टेंशन तो लगत हे गा। देख, मैं तो कहिथंव झगड़ा होना चाहिए, झगड़ा होके बिकट फायदा हे। अच्छा, का फायदा हे? सुन, पहला फायदा, झगड़ा होइस त बात बंद, अब बात बंद त ओला घुमाना बंद, अउ ओला घुमाना बंद त शॉपिंग कराना बंद, अउ शॉपिंग बंद त पैसा के बचत। सुन दूसरा फायदा, अभी का हे, जब ना रात रात भर तैं गोठियाथस नींद मार मार के अपन, है ना, झगड़ा होइस त फोन म बात करना बंद, रात के चैन के नींद सोबे मस्त। तीसरा फायदा, टेंशन से मुक्ति। देख, अभी तो टेंशन आवत हे, लेकिन थोड़ा देर बाद रिलैक्स हो जाबे। कइसे? दिन भर के किचकिच से मुक्ति। चौथा फायदा, काम म कोई व्यवधान नहीं। अभी का हे, ऑफिस वगैरह काम बूता म बइठे रहत होबे, कॉल आवत होही टाइम बे टाइम, बाबू का कर रहे हो, बाबू खाना खाए कि नहीं, हैं, अब बाबू अच्छा नहीं लग रहा है, बाबू गर्मी लग रही है, कूलर बिगड़ गया है, फलाना ढेकाना। झगड़ा होइस, बात बंद, मस्त काम बूता म ध्यान लगिस। पांचवा फायदा, बिंदास जहाँ पाए वहाँ घूम। पहिली का हे, पहिली कहूँ जात होबे त ओला इन्फॉर्म करत रहे होबे कि बेबी गोल बाजार जा रहा हूँ, हैं, अउ कोनो टूरी करा नहीं घूम रहा हूँ, हैं, दे सामान लाने जा रहा हूँ, फलाना ढेकाना। मुक्ति। सबसे अंतिम अउ एकदम झकास वाला फायदा, झगड़ा से ना मया अउ बढ़थे। कइसे जाने? झगड़ा हो गया, तुमन एक दूसर से दूर रहिहा दू चार दिन, कुछ दिन, एकर से का हे, तुमन ला एक दूसर के सुरता सताही, उहू ला तोर सुरता, तोला ओकर सुरता, हैं, दूनों के सुरता सताही, सुरता सुरता म अउ मया ह चार गुना। त तैं टेंशन झन ले, कुछ दिन मिले एंजॉय करे, फुल एंजॉय कर। कुछ दिन के बाद वो टूरी सामने से तोर करा आही अउ कही, "जानू, I am sorry." वाह भैया। मोर गर्लफ्रेंड? रामफल के टूरा? तैं तो कहे रहे सामने से आके सॉरी बोलही ओमन। रामफल के टूरा करा कट लिस ना ओह। नहीं, रामफल के टूरा करा कट लिस, ओकरो फायदा हे। तेरी तो।